अबा ही अगे मोह पियो आहे, हिन जी ज़िंदगी चार सिज आहे, हिन खे मारे हिन जे गंदे खून सां पंहिंजा हथ छो था रंगो। माफ़ कयो, मुझे बाबा के माफ़ कयो। चाची मुझे बाबा के माफ़ कयो। माफ़ कयो तुझे बाबा के। अरे कई ॻाल्हि थी चल, मां तुसां शादी कंदुसि, बस तूं तैयार थी वे। रूंडा तो जेके मूं ते ज़ुल्म कया उन्हें जी आऊं तोखे माफ़ी थो ॾियां। बाक़ी जेकॾहिं अदा चाकर जे खून में तो को बि किरदारु अदा कयो हूंदो त मां उन जी तोखे कॾहिं बि माफ़ी कोन ॾींदुसि।